तोला सुरता सताही मोर बात के, तोला सुरता सताही मोर बात के, फोन कर लेबे, फोन कर लेबे ते मोला आधा रात के। तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मैं आप मन के करीब ब्लॉगर। आशा करता हूँ संगवारी कि आप सब बढ़िया हो। तो संगवारी हो, अभी हमर मन के बीच में है फोन कर लेबे के हीरो हीरोइन। फोन कर लेबे के गाना के हीरोइन और हीरो भी है साथ में, बिंदास बहू रानी। हाँ मैम, सब बढ़िया? हाँ, सब बढ़िया। बहुत जल्दी एक बार आप मतलब फिर से नवा जोड़ी देखे बर, नहीं मतलब वही फोन कर लेबे वाला जोड़ी फिर से देखे बर मिली। बड़ सुग्घर एक ठो गाना लेथन यो रुद्रा ब्लॉग में। तो गाना के नाम है? अब आगे सुन लू। तो अभी मेकअप चलत है मैम के, तो ज्यादा बात नहीं कर सके। तो लाल कलर है कि नहीं यार? तो मैं अभी समझ में नहीं आता। फोन कर लेबे के हीरो से मिलवाना चाहता हूँ। तो ये लाल कलर नहीं है, नहीं। और सर, सब बढ़िया? अरे, दिन भर साला जब भागे गले, झंझट करत वो बोल रहा है, लिपस्टिक छाटत है। काय? दो शब्द बोल दे भाई। मैं का बोलूं भैया, पैसा लेता हूँ भैया मैं। अरे भाई, पैसा लेते यार। अरे बोल देना। अरे बोल देना। बोल दे सर। बोल दे सर। तो मैं बोलत रहूँ का? अरे दू शब्द बोले तो दू शब्द ऐसे बोल देना। नहीं, मैं का बोलत रहूँ, भुला गया मैं। देख गिरा तो यहाँ। तो ये आज हमारे भाई के गाना शूट है ब्लॉग पर। यो रुद्रा ब्लॉग को जानते हो कि नहीं जानते हो? जानते हो ना? हाँ, तो ये भाई बोला था। हमारी बात ऐसी कि अभी हमारे गाना के शूट आज होने वाला है और कैमरामैन और डायरेक्टर थोड़ा से बिजी रहिसे, तो मतलब लेट हो गया है, तो अभी हमन आए नहीं। और अभी बहुत ही जल्द आप मन के बीच में मैं बिंदास बहू रानी फिर आप मन ला नया गाना के साथ देखे बर मिली। और वो भी मोर यो रुद्रा ब्लॉग के चैनल में, जेमा मैं ब्लॉग बनाता हूँ, वो वाला मोर पर्सनल चैनल में मैं अभी गाना करे बर जावत हूँ। आप मन के आशीर्वाद मया दुलार ले। मैं खुद प्रोड्यूसर हूँ भाई, मैं खुद लिखे हूँ गाना ला, ऐसे कहीं नहीं कहना है। हमारे तो मया दुलार दो। हाँ सर, चल थोड़ा लेट से। तब एक नहीं, हमारे बीच में अभी वो है जाने माने कलाकार, बहुत बड़े एक्टर हेमंत। अरे सॉरी, आप मन तो देखे छो यो रुद्रा ब्लॉग में आते रहते और जा भी रहते। तो ये हमारे पुनू भाई। हाय। तो संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मैं यहाँ रुद्रा भाई घर, और ये क्या कहते हैं, वही काम में भिड़ा गए। मैं अलग काम में। जाने, तो संगवारी हो, तुम्हारा कुछ कहना चाहता हूँ। एक नंबर ले ले, वो कते करवा कुछ होता है। हाँ दादा। हाँ सर, जी सर। हेलो, तो संगवारी हो, तुमन मोला ये बताओ कि मैं हाँ चश्मा में अच्छा लगत हूँ। अरे बता। मैं हाँ, ए डहान के मेड़ मन तो अलकरहा छे, देख हफ्ते नहीं लागत होही। हाँ, नहीं लागे, नहीं लागे। तब कैसे लागत हे ती नंदिया त नहा के इसने रेंगत हे त? हमला तो अच्छा लागत, हम तो ही डहान के मनखे हरन। ही डहान के हरन, मनखे हरन त्या? पानी, पानी, पानी के बूंद नहीं है। पानी के बूंद नहीं है। अब इतना घाम, मेरे बाप, देखने दे पूरा। कैंसिल करबो कहा थी आज, बारिश बताओ यार, कैसे करबो यार दीदी। ए दे, इसने बनथे का? अतका घाम में पानी बता है कहा थे, निपोर के। निपोरवा। आमा मऊर के हो। त संगवारी हो, आप मन देख सकते यार, बिकट घाम हे और लड़बड़ाहट टूरा मन हे अगवा। मैं का बोलत रहे हूँ, दीपक भाई कुछ बोलना चाहते हैं सर, बोलो। कुछ नहीं, ब्लॉग देखे ला हूँ। ले, ब्लॉग देखे ला हूँ। ये वीडियो के शूटिंग चलत रुद्रा भाई के, देखे ला हूँ मैं। अच्छा, तो कैसे लगत हे यहाँ आके खेत खार में? बढ़िया लगत हे, हमर कल्लू भाई भी ब्लॉग बनात हे। एला जानत हो, एला एकर चैनल ला सब्सक्राइब कर दो। और हमर पुनू भाई भी हे, ओला दिखा दे पुनू भाई ला। ये कहाँ है? हाँ, रेडी? हमरो गरीब मन के चैनल ला सब्सक्राइब कर दो, मानवीय फिल्म्स के हे तेला। एक साल हो गए गाना नहीं डालो, लेकिन अब डाल, अब डाल हो नवरात्रि से देख लो। अब डाल ही। देख लो। फुल मया दुलार दूँ मुकेश भाई ला। मैं कुछ काम से बिजी रहूँ, मतलब मैं नहीं डाले हूँ। अब डालूँ, अब डालूँ, देख लो। देख लूँ अब डाली। अरे ये अपन पुनू। संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। जो कि एला छोटे अमलेश नागेश नाम से जानते हैं भाई मन ह। जितना भी कैमरामैन है, शूट वाला जो जितना भी कैमरामैन मेन है ना, सब छोटे अमलेश नाम है। और मैं अपना खुद ड्रोन चलाना है। नहीं जी। क्या ड्रोन है भाई? मोर ड्रोन है जी। वो कौन है वो? वो हेल्पर रखे होला, कैमरा चलाना। ठीक है, ऐसे कोई नहीं बोलना है। ठीक, और ओकर बाद का, फुल तो पानी प्यास लगत है, मैं तो खाना वाना भी नहीं खान, और पानी भी नहीं खेत आहन, और शूटिंग चलत रुद्रा भाई कोती ओकर खड़े हुआ। बाकी तो तहां सब ठीक ठाक है यार, बस वो ड्रोन ला उड़ाबो के देखत हन, हम चार्जिंग नहीं है। टाइम ही नहीं मिला उड़ाए, बस देच नहीं उड़ाल कहीं। देच नहीं। और ऐसे नहीं बोलना है कि हम मोर नो हरे, ठीक है, ऐसे नहीं बोलना है। चलो ठीक है, मिलते हैं बाद में। तो ठीक है, अब हम अपन तीन पेटी पानी मंगाए रुद्रा भाई, मालूम ये अपन मेकअप दादा। सर, आप मन ला खेत में आके कैसे लगत मेकअप दादा? का दुख ला बतान भाई। का दुख बता, का दुख हो गया? पानी प्यास लगत यार। रुद्रा भाई तीन तीन पेटी पानी मंगाए हे, लेकिन ना यहाँ लाए बर भूल गए हे। पूर नहीं आथे का पानी मन? अब वो पानी हरे भट्टी वाला। हैं? सीट। नहीं, नहीं, सीट के बल, सीट के बल। अबे उसन नहीं, एक कदम रेंग ना। रेंग के फिसल के गिर ना। फिसल के एक्टिंग करके, हाँ, वैसे गिर। नहीं, तेरी भी ना, बैकग्राउंड में। जैसे रहे, वैसे रहे ना। ए ना, वो वाला ले ले, देख तो। चल, हाथ से तैसे का कर रहे ना। ये ना, सॉरी। नहीं, पानी चलेगी। नहीं, नहीं, सूखा भाई, सूखा जगह रख। अरे, हाथ दे ना। हाँ, तो डाल दे, किसे करता। क्या लाइट हो यार, अभी ये बरोबर है। ये करो, तुरंत, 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 जल्दी, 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 लाइट ही। ऐसे करना, इसलिए करना। खींच मोला। हाथ देते हैं। कहाँ करे? हाँ, कहाँ करे हो? नींदे ला? निंदा गे? हाँ, वहाँ गौंटिया घर के खेत में गिरे हैं। चल रे। ये मत खाना रे, चपर चपर भी रे। कैमरा में दिख जाबे, खावा तो पी के। चल रे। चल, रोलिंग भाई। रोलिंग। गाली देते रहो मत। चल, रेडी। एक्शन। कैसे लागत तोला? वाह, एती मोर शकल दिखत गा। अब बता कैसे लागत? अरे, एती पीछे का। अब भूख नहीं लगे? ऐसे पीछे। भूख लागत है, रुक ना, देख। हाँ, रुक जा, रुक जा। चल। ये तो आवाज नहीं निकल भाई, ये तो कैसे? हमारी आवाज साइलेंट हो गई। वॉलेट में नहीं है, खाना। चैनल सब्सक्राइब मत करबे ना, अभी वीडियो बनाया। काबर? मैं हा तो बड़ देर के आ गया। साला।